सुनी, जब अंत समय आवेला इंसान के त आत्मा मन ही मन का बात कर रहल बाड़े पिया रूपी भगवान से। सुनी ई गीत के माध्यम से। पियवा बाड़े मोर सयान कैसे जाई गावना। पियवा बाड़े मोर सयान कैसे जाई गावना। कैसे करीब उनकर कहानवा, कैसे करीब उनकर कहानवा। तो पियवा बाड़े मोर सयान कैसे जाई गावना। पियवा बाड़े मोर सयान कैसे जाई गावना। खेलनी कुदनी रहनी नारी, ना जननी कौनो दसतुर हो। कैसे सवरल जाला पियवा के खातिर, कुछौ के सिखान नलूर हो। नैहर में खेलनी कुदनी रहनी ना जननी कौनो दसतुर हो। कैसे सवरल जाला पियवा के खातिर, कुछो के सिखान नलूर हो। इहे सोची डरत मनवा, इहे सोची डरत मनवा। तो पियवा बाड़े मोर सयान कैसे जाई गावना। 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 हम भोजपुरी गायक सुभाष राजा। देखिए, जब इंसान की आत्मा जब शरीर से निकल जाला
तो शरीर के कोनो मोल न होला ये भैया। देखी जब इंसान के आत्मा निकलला के बाद का गति होला, कवि के भाव लागल बा कैसे है भैया। कौन विधि चलाए विधना, आत्मा लगैला नमो एकरा निकलते शरीर के, देत नाही पावे केहू मोल। एकरा निकलते शरीर के, देत नाही पावे केहू मोल। एकरा निकलते शरीर के, कौन विधि रचलय विधना, आत्मा लगैल अनमोल। कौन विधि रचलय विधना, आत्मा लगैल अनमोल। बेकरा निकलते शरीर के, देत नाही पावे केहू मोल। एकरा निकलते शरीर के, देत नाही पावे केहू मोल। एकरा निकलते शरीर के। हितरो बनल बात जग में, हितरो बनल बात जग में। जब आत्मा पावे भीतर, आत्मा पावे तब परमात्मा, तब ही बात देवता पितर। अखिया मुनाई देह महकाई, बुझलो गतकिया के खोल। एकरा निकलते शरीर के, देत नाही पावे केहू मोल। एकरा निकलते शरीर के। चलत रही सांस तबे खास बा, खास बा, खास बा। चलत रही सांस तबे खास बा, बंदी भइला दुश्मन। राजा जी सुबास बास जइले, पिया
पियले बाड़े सुरताल घोल एक रानी कलते शरीर के देता नाही बावे केहू मोल एक रानी कलते शरीर के कौन विधि रचल विधाना आत्मा लगैल अनमोल कौन विधि रचल विधाना आत्मा लगैल अनमोल एक रानी कलते शरीर के देते नाही बावे केहू मोल एक रानी कलते शरीर के देते नाही बावे केहू मोल एक रानी कलते शरीर के। भैया केने बड़ा हो? बोल बाबू का ह? हमार बांट दो, हमरा नहीं के रहे के तहनी में। अरे बुर्बक ये तू कहाँ से सुन ले हा? केकरा घर के तू चर्चा चलावता रे कहता रे बाटे खातिर? भैया हमरा नइखे रहे के, तहरा में तो नइखे रहे के, हमार बांट दो, हम अपन परिवार लेके अलगा रहब। बाबू तू बाटे खातिर कहल तो हमार कलेजा फाटता। ई बताओ माई के मरला बाबूजी के मरला इतना साल हो गई, हम तहरा के कितना अपना बेटा से ज्यादा तहरा के हम मानी ले, तब अपना भाभी के प्यार दुलार के तू भूला गई ले। ए मर्दे देखा, हम ज्यादा बक बक ना जानी ले, हम ज्यादा बक बकाई लेना, हमारा तहनी में नइखे रहे के तो नइखे रहे के, तहनी अनपढ़ गंवार बड़ा मर्दे, तहनी का साफ नहीं के बुझात, हमरा तहरा में रही के नहीं के भैया, हमार बांट दो। बाबू तू ई बात कहे में तोरा तइको शर्म न आइल हा? जौना घरी माई तहरा के 5 साल के छोड़ के चल गई, तोहर हम गू कट ले बानी, तहरा के मुंह में तोहर भाभी अपना बेटा के न खिया के तोरा के खियौले बा, हम तहरा खातिर टोकरी ढोले बानी। बताओ तोरा के पढ़ा लिखा के आज इतना बड़ा कदनी, आ जब हमर बुढ़ापा आयल तो तू कहत रे बांट देवे खातिर, मर काहे न गइल तू बचपन में? तू हमरा के आज हमरा के इतना दुख बानी दे देले। भैया ज्यादा बकबका मत, मूड हमार होता खराब, समझ में होता, आ मूड खराब हो जाई तो दोसर बात होई, ऐसे हमार बांट दो तो बांट दो, हमार भेजा मत खराब करो भैया। अरे हम बुझ गई नी रे भाई, तू अपने मेहरारू के चक्कर में पड़ के, ससुराल के चक्कर में तू आज अपना बड़ भाई के भुला गईले, अपना जेठ भौजाई के भुला गईले, जौन मतारी के दर्जा तोरा के देले रहला का। ठीक बा भाई, तोरा जे गई मन बा वैसे कर ले भाई, कर ले, हम जाता नहीं भाई, हम जाता नहीं। भैया जितना संपत्ति बा ए सारा संपत्ति में आधा बांट दो, अगर तनियो इंची भर कम होई तब मार लाठी के हाथ तूर दे भैया, हम बता देते हैं। ठीक बा बाबू, तू नइखा मानत तो तोरा जे नहीं मन करे वही तरह कला। ठीक बा, जब तू हमरा के बड़ भाई न समझ ल आज, आ जब तू हाथ उठा देला तो तोरा जे नहीं मन बा वही कर ले बाबू, हम तोरा के हाथ जोड़ता नहीं। रोब तू, तारा के रोआ दी हम। तू जब माथा के ए हमार बांटा तारा की नाम बांटा तारा से बता का भइले तनी दुनी भाई में काहे के लड़ाई करत देखा आपस में? देखा देखा भैया, सबसे बड़ा चीज बा जे हमरा इनका में रही के नहीं के, मर्दे लोग कल रहे के एक संगे लूर होइले नहीं के, लूर ढंग दोनों बेकत में केहू का नहीं के। ए बाबू ई तो बड़ा गलत बात बा, होई समाज खराब कर देबो लोगिन। बताओ इतना तरह के प्यार से पलले पोसले, आज तू ओकर ई नतीजा देता। बताई हमरा के ऐसा दुख देता ही कह के, अलगा के नाम सुनते हमार करेजा फाट गई। भैया हमरा नइखे रहे के, हमरा के अलगा करा दो, हमार हिस्सा दिवा दो। देखा बाबू, जब प्यार दुलार तू भुलाइए गईला तो सुना हम सुनावतनी कैसे पाल पोस के तहरा के बड़ा कहनी या पढ़ाईनी, और सुना हम सुनावतनी।
दिन अगिया में जाई के जर जाई शरीर एक दिन अगिया में जाई के जर जाई शरीर एक दिन। औरी कहे के बाटे भैया, ध्यान लगा के सुनी। बचपन में चली गईली छोड़ी के माई तहरा के पलली समझिए के भाई। बचपन में चली गईली छोड़ी के माई तोहरा के पलली समझिए के भाई। लइके से पोसली हो लइके से पोसली मुँह में रोटियां खियाई के लइके से पोसली मुँह में रोटियां खियाई के जर जाई शरीर एक दिन जर जाई शरीर एक दिन अगिया में जाई के जर जाई शरीर एक दिन अगिया में जाई के जर जाई शरीर एक दिन। जाई खेती बाड़ी बटी परिवार हो कैसे तू बटब बबुआ भैया के प्यार हो। बट जाई खेती बाड़ी बटी परिवार हो कैसे बताई बबुआ भैया के प्यार हो। बबुआ बदल कैला हो बबुआ बदल कैला मेहरी के पाई के बबुआ बदल कैला मेहरी के पाई के। हाँ जर जाई शरीर एक दिन जर जाई शरीर एक दिन अगिया में जाई के जर जाई शरीर एक दिन अगिया में जाई के जर जाई शरीर एक दिन। हम नाही जननी बबुआ करब तू घात हो। राइटर नीरज लिखले साची साची बात हो। ललन न जनले बबुआ करब तू घात हो। राइटर नीरज लिखले साची साची बात हो।
सुबास गीतिया सुनवता रे गाई के जर जाई शरीर एक दिन अगिया में जाई के जर जाई शरीर एक दिन अगिया में जाई के जर जाई शरीर एक दिन का करब के बेई मानी अपना भाई से का करब के बेई मानी अपना भाई से जर जाई शरीर एक दिन अगिया में जाई के जर जाई शरीर एक दिन अगिया में जाई के जर जाई शरीर एक दिन। आए भैया, हम भोजपुरी गायक सुभाष राजा और देखिए आज के समाज में कि जौना शब्द के लोग माई बाबू कहेला वो माई बाबू आजकल की कसाई हो जाता रही, कातिल हो जाता रही। देखी कैसे गर्भ में लोग लड़की के मार देता रही। देखी गर्भ से एगो लड़की अपना माई से कहता रही कैसे ये भैया हमरो के ते दुनिया देखाई हमरो के ते दुनिया देखाई हाँ काहे मारता रे माई काहे मारता रे माई गर्भे में पैबे कमाई गर्भे में पैबे कमाई हाँ काहे मारता रे माई काहे मारता रे माई। हमरा पाए तने ते कदे उपकार रे दुनिया देखे से पहले हमके न मार रे हमरा पाए तने ते कदे उपकार रे दुनिया देखे से पहले हमके न मारी रे जहर हमके बहुत तड़पाई जहर हमके बहुत तड़पाई हाँ काहे मारता रे माई काहे मारता रे माई। केहू भी जन्म लेला अपना नसीब से भला ही हटा के रखी है अपना करीब से हाँ केहू भी जन्म लेला अपना नसीब से भला ही हटा के रखी है अपना करीब से ऐसे अपन जोते कसाई ऐसे अपन जोते कसाई हाँ काहे मारता रे माई काहे मारता रे माई।
पूछिए आदित्य से जकरा बेटियों न होला ओकरा के बाझिनी कहे गाँव नगर टोला हाँ हाँ पूछिए आदित्य से जकरा बेटियों न होला ओकरा के बाझिनी कहे गाँव नगर टोला ही राजा सुबास कहस गाई राजा जी सुबास कहस गाई हाँ काहे मारता रे माई हाँ काहे मारता रे माई काहे मारता रे माई। जे जतन बाहर से निमन लौके वो तने भीतर से बाउर बा अरे की कथनी कुछ और बा हाँ हाँ कथनी कुछ और बा हाँ करनी कुछ और बा कथनी कुछ और बा हाँ करनी कुछ और बा कथनी कुछ और बा सेवा धर्म हमारा कह के हो सेवा धर्म हमारा कह के बनल शासक राउर बा कथनी कुछ और बा हाँ कथनी कुछ और बा करनी कुछ और बा कथनी कुछ और बा करनी कुछ और बा कथनी कुछ और बा। कैसन रोगी बाई डॉक्टर खाती संजोग बाई आई भैया ई जमाना ऐसन है कि डॉक्टर देखेला कि गरीब हो कि अमीर हो कितना पैसा देवेला एक बार वही तरह ओकर इलाज होला आ वही तरह ओकर बिल बनेला ऐसन कैसन रोगी बाई डॉक्टर खाती संजोग बाई लूटी ले ले पाकिट के देख के कितना देवे के योगी बाई अब देखिए जब लोग मर्द से छूटेला तो कर्ज में फंस जाला अब कर्जा हो जाला ज्यादा बहुत दिन तक सधावत रह लोग मर्ज से छूटे तो कर्ज से हो लोग मर्ज से छूटे तो कर्ज से मरे दवा नहीं माहुर बा
कथनी कुछ और बा हाँ कथनी कुछ और बा आ करनी कुछ और बा कथनी कुछ और बा आ करनी कुछ और बा कथनी कुछ और बा। लोग भूख से भला ही मरता अनाज गोदाम में सड़ता जाता किसान घाट में आ महंगाई रोज बढ़ता ए भैया लोग भूख से भला ही अनाज गोदाम में सड़ता किसान जाता घाटा में महंगाई रोज बढ़ता 2 बीघा धन बोलो पभी हो 2 बीघा धन बोलो पभी एक छटक न चाउर बा कथनी कुछ और बा हाँ कथनी कुछ और बा आ करनी कुछ और बा कथनी कुछ और बा आ करनी कुछ और बा कथनी कुछ और बा। अपना चरम पबा भरोसा न अपना करम पबा जे जाने न धर्म का हऊ भाषण देत धर्म पबा घुसखोरी अपना चरम पबा भरोसा करम पपा जे जाने न धर्म का हऊ भाषण देती धर्म पपा सब सुधर खाती सुधरे परी हो सब सुधर खाती सुधरे परी गणेश सुबह समर जीराउर बा कथनी कुछ और बा हाँ कथनी कुछ और बा और करनी कुछ और बा कथनी कुछ और बा हाँ करनी कुछ और बा कथनी कुछ और बा जतने बाहर से निमन लौके हो जतने बाहर से निमन लौके उतने भीतर से बाउर बा कथनी कुछ और बा हाँ कथनी कुछ और बा हाँ करनी कुछ और बा कथनी कुछ और बा हाँ करनी कुछ और बा कथनी कुछ